अस्सलाम वालेकुम वीवर्स आज की हमारी वीडियो का टॉपिक है गीज़र पर। गीज़र के अंदर ये जो हीटर वॉल लगा होता है ये किस तरह से काम करता है और ये पानी को कैसे गर्म करता है और ये अक्सर इसके पॉइंट ख़राब हो जाते हैं क्योंकि हीटर का जो है 2000-3000 वाट का टेम्परेचर होता है। तो आज हम इसका एक कंटेक्टर के ज़रिए आपको जुगाड़ लगा के दिखाएंगे कि ये किस तरह से प्रॉपर तरीके से ये काम करता है। तो वीडियो को लास्ट तक देखें। तो वीडियो को अच्छा लगने की सूरत में लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करें। तो ये कंटेक्टर्स और थर्मोस्टेट के जो हम वायरिंग करेंगे ये भी इसको एक्सप्लेन हम करेंगे। अच्छा, ये जो हमारा होता है ना एलिमेंट, इसके अंदर एक हमारी ना कंपास लगी होती है जिसको हम सेंसर भी कहते हैं, टेम्परेचर सेंसर, जो हीटर के अंदर ही ऑटोमेटिक वर्क कर रहा होता है, लेकिन वो पॉइंट इसके हल्के बने होते हैं जिस वजह से अक्सर ये पॉइंट जो है ना वो सड़ जाते हैं और आपस में शॉर्ट हो जाते हैं पॉइंट। और हमारा जो ये हीटर्स होते हैं ये मुसलसल चलने की वजह से ना अक्सर बंद हो जाते हैं या फिर पानी का लेवल खुश्क होने की वजह से ना तो ये अब ख़त्म हो जाते हैं। तो आज की इस वीडियो में हम इसका प्रॉपर आपको बताएंगे कि ये पॉइंटों को हम किस तरह से करेंगे और अपना हीटर्स को भी हम ऑटोमेटिक किस तरह से ऑपरेट करेंगे। तो इसके ज़रिए हमने एक टेम्परेचर कंट्रोलर लेना है, जैसे कि आपको दिखा रहे हैं हम। इसकी 4 वायर होती हैं, 2 इसकी इनपुट सप्लाई होती हैं और 2 इसकी सेंसर की होती हैं। तो इस कंट्रोलर के ज़रिए से हम वायरिंग करेंगे और ये एक हमने कंटेक्टर लेना है, चाहे 2 पोल का ले लें, 3 पोल ले लें, 4 पोल ले लें, 220 वोल्ट का सप्लाई का कोई भी कंटेक्टर ले लें जिसके ज़रिए से हम हीटर का जो लोड है, गीज़र का लोड, वो इस पे चला लें। तो हम इसकी ना अभी आपको वायरिंग दिखाते हैं। इसकी जो ये कंटेक्टर की कॉइल है A1 A2, इस पे आपने हमारी जो सेंसर है ये हमने इसके अंदर से पुराना निकाल के वो लगा देना है। और ये जो कंट्रोलर की वो 2 वायर्स हैं ये हमने A2 और A1 पे टाइट कर दी हैं। जैसे ही ये हमारी मेन सप्लाई है इनपुट, ये हमने L1 L2 L3 किसी भी 2 पॉइंट पे दे देनी है 220 वोल्ट जो हमारे मेन आ रहे हैं। ये इसका एक पॉइंट हमने इधर टाइट कर दिया और ये दूसरा पॉइंट हमने इधर लगा दिया। इसी के साथ ही हम अब ये कंट्रोलर की भी 2 वायर लगा देंगे। ये हमारी कंट्रोलर की भी 2 वायर बीच में लग चुकी हैं। ये भी हम इसके अंदर से ना जो हमारा पुराना सेंसर है इसको हम बाहर निकाल लेंगे, जो कि टेम्परेचर रीड करके ना हमारे पॉइंट को ऑटोमेटिक लगवाता है। अभी इसकी जगह पे ये हमारा जो साथ इस कंट्रोलर टेम्परेचर कंट्रोलर ये कराता है और ये इसका टेम्परेचर सेंस करने वाला सेंसर होता है। तो हमें इसी रॉड के अंदर इसको डाल के यहाँ पे इसको पंच कर देंगे जिससे ये बाहर ना आ सके। और ये जो हमारा पॉइंट है इसको हम शॉर्ट कर देंगे ताकि इसका ये जो वर्किंग है ये सिर्फ हमारी अब सप्लाई को पास करेगा हीटर तक, वरना ये ओपन हो जाता था और क्लोज़ होता था तो फिर हीटर ऑन होता था। तो अभी इसको हम उसी तरह से दोबारा से बंद कर देंगे। इसके लॉक होते हैं जो खोलते हुए टूट जाते हैं, तो हमने पेच की मदद से इसको ना बंद कर देना है। ये उसी तरह से हमने इसकी फिटिंग को दोबारा वापस बिठा देना है। ये हमारे 220 वोल्ट जो कंटेक्टर की आउट से आएंगे ये हमने उस पर वायर लगा दी है। और ये हमारी L2 L1 और L3 पे ये हमने वायर कंटेक्टर के जो फेज़ हमारी आउटपुट है उस पर हमने ये दे देनी है। तो ये देखें अभी जो मेन हमारा एम्बिएंट टेम्परेचर है वो 12 है, 12 डिग्री सेंटीग्रेड।
کیونکہ سردی ہونے کی وجہ سے ابھی یہ ٹمپریچر اس کا کم ہے اور اس کے ساتھ ہی یہ کنٹیکٹر آن ہو گیا ہے، کیونکہ ٹمپریچر ہم نے اس کا سیٹ کیا ہے 50 اور 30 پہ یہ ہمارا ہیٹر کو پانی جب ٹھنڈا ہوگا 30 تک تب یہ ہمارا پانی گرم کر دے گا، اور پھر یہ 50 پہ جا کے ہمارے پانی کو جب زیادہ گرم ہوگا تو بند کر دے گا۔ میٹر کے ساتھ یہ ہم آپ کو سپلائی چیک کروا رہے ہیں جو کنٹیکٹر کی آؤٹ سے ہمارے ایلیمنٹ تک پہنچ چکی ہے۔ یہ ابھی ہمیں ہاتھ لگانے سے گرم اس لیے نہیں محسوس ہو رہا کیونکہ اس کا ایلیمنٹ اندر سے جل گیا ہوا ہے، تو ابھی ہم ہیٹ گن کی مدد سے ٹمپریچر بڑھا کے آپ کو دکھا رہے ہیں۔ جیسے یہ ہیٹ گن کا ٹمپریچر اوپر جا رہا ہے آپ دیکھیں گے تو یہ ٹمپریچر ہمارا 12 سے اوپر جانا شروع ہو گیا۔ اب یہ جیسے ہی ہمارا ٹمپریچر 50 تک جائے گا تو یہ کنٹیکٹر اوپن ہو جائے گا۔ یہ دیکھیں ابھی تک یہ کنٹیکٹر لگا ہوا ہے کیونکہ ہم نے سیٹنگ کنٹرولر کی 50 پہ دی ہوئی ہے، اور اس کا ہیٹ ٹمپریچر سینسر سے یہ دیکھیں یہ کنٹیکٹر آف ہو گیا، 50 سے اوپر گیا ہے کنٹیکٹر، یہ باہر آ گیا ہے۔ اب اس کی سپلائی ہیٹر کو جانی بند ہو گئی ہے۔ تو اس طرح سے یہ اگر ہم نیا کوئی بھی لگا دیں گے ہیٹر ایلیمنٹ تو یہ جلے گا نہیں، یہ کافی عرصے تک یہ پھر اپنا کام کرتا رہے گا، اور یہ کنٹرولر ٹمپریچر کے عام الیکٹرانکس مارکیٹ سے آسانی سے اویلیبل ہو جاتے ہیں۔ تو ان کے اوپر چھوٹی سی ڈرائنگ بنی ہوتی ہے جس سے آسانی سے پتہ چل جاتا ہے، 6 تاریں ہوتی ہیں، 2 سپلائی کی ہوتی ہیں، 2 اس کی سینسر کی ہوتی ہیں، اور 2 اس کی کوائل کی سپلائی ہوتی ہیں، کیونکہ سینسر نے ریڈ کرنا ہے، مین سپلائی سے کنٹرولر نے آن ہونا ہے، اور جو 2 تاریں وہ کوائل کی ہونی ہیں۔ تو اس کو ہم سارے سرکٹ کو ایک ڈی بی چھوٹی سی لگا کے اس میں ہم یہ فٹ کر دیں گے۔ یہ اس میں ہم نے یہ سسٹم لگا دی ہے، ہم نے لائٹ بھی لگا دی ہے تاکہ پتہ چلے ہمارا گیزر چل رہا ہے، یعنی، اور اس کو ہم نے یہاں پہ فٹ کر دی ہے۔ یہ ہم نے اس کا ٹمپریچر دے دیا ہے 55 to 65، یعنی یہ 65 پہ جا کے یہ بند ہو جائے اور 55 سے نیچے آئے تو یہ ہمارا دوبارہ سے چل جائے، اور یہ ابھی ہیٹر ہمارا آن ہے تو یہ ہماری سپلائی بھی لائٹ جو ہے وہ ہیٹر ایلیمنٹ کے ساتھ آن آف ہوتی رہے گی۔ یہ ابھی ہمارا دیکھیں ٹمپریچر اوپر چلا گیا تو ہمارا یہ کنٹیکٹر بند ہو چکے ہیں۔ پانی زیادہ یہ دیکھیں 70 پہ جا کے یہ ہمارا کنٹیکٹر باہر آ گیا ہے۔ یہ کنٹیکٹر بھی ہمارا آف ہو چکا ہے، اور یہ باہر والی لائٹ بھی ہماری آف ہو چکی ہے، جس سے ہمارا یہ سرکٹ سارا کمپلیٹ ہو گیا ہے۔ ویڈیو اچھی لگی ہے، یہ پانی بھی فل گرم ہو گیا ہے۔ ویڈیو اچھی لگے تو لائک شیئر کریں، چینل سبسکرائب کریں، دعا میں یاد رکھیں۔ اللہ حافظ۔